भक्तों ने जीवदान मिले, किसी प्रकार न तो बना रो पर्चो होवे, कांई बात बण जावे देखो। नखत थारे नाम री मन मोड़ी पड़ी रे पिछा। नखत थारे नाम री, मन मोड़ी पड़ी रे पिछा। कई दिन बीत्या रे बालपणा। हे धणी म्हारा कई दिन बीत्या अनजान। तो आज कलयुग रे मायने। अरे। ए नखत बना बड़ा सुखी पुरुष देवता प्रगट्योड़ा है। अच्छा। और अनेकों भक्तों ने जीवदान मिल्योड़ा है। अनेकों नखत बना रा भभूत सिद्धाते रा पर्चा होड़ा है। पर्चा भारी है। लेकिन ओ पर्चो पीपलसर री आथूणी कांकड़ और गैंद सिंह जी पड़ियार। अरे। जिकां रे ढाणी रे मायने नखत बना एक बड़ो चमत्कारिक पर्चो दिखायो है सर ना। अच्छा। तो कांई देखो भी पांडरी नाडी धाम नया गांव गढ़सुखदेसर। और पांडरी नाडी धाम में कांई भगत ने जीवदान मिले है। अरे। और किसी प्रकार वो नखत बना रो पर्चो वे, कांई कवि कल्पना करे और कांई बात बण जावे सा। बण जावे। अरे पीपसर गाम रो रे परचो रे केवूं बीरा, केवूं बीरा। अरे बीरा सुण जा नर अरे नार रे। अरे पीपसर गाम रो रे परचो केवूं दादा। अरे सुण जा नर अरे नार रे। अरे गैंद सिंह पड़िहार कहीजे। अरे बना चारी जाणी परचो आज रे। आ परचो केवूं नखतेश रो रे। बोलो संत श्री नगद बना की जय हो। बोले बाबू दासी दादे की जय हो। तो बीजा का सुणना। ज्ञान सिंह जी रा बेटा गणपत सिंह जी नाम। अरे। अर जिका रे एक चर्म री बीमारी। हाँ। शरीर रे मायने लागी। अब बीजा का थाने ठा है, और तो बीमारी है नो जो बाकी आ पांली बीमारी है, दोरी बहुत है। दोरी, दोरी। अर गणपत सिंह जी डॉक्टर कनूं दवाइयां लीनी। अब नाड़ी बैद देसी दवाई आला सगळा कनूं दवाई ले ली, लेकिन फर्क नहीं पड़ियो। उण जगह देवी देवता री पूछना कराई। अरे हे, मियां भोपा रा फिरिया। अरे कोई उगाड़ में बात नहीं आई। समझ में आई कोनी। मन में विचार करियो रे अब करां काई। नखत बना री सेवा करता। हाँ। बाबू दासी दादे री, लेकिन मन रे मायने थोड़ो थोड़ो गिरगिराट होतो। हाँ, भाई नखत बना बांडी पड़ बिच्छू सर्प गोयरा खावड़ो जिका ने हावळ करे है। हाँ। पण आ चर्म री बीमारी है, शरीर री बीमारी आ थोड़ी मिटे। हाँ, आ मिटे कोनी। पण इया कोनी ठा के नखत बना री भभूति रे मायने करामात तकड़ी है। विश्वास करो। बांडी पड़ बिच्छू सर्प गोयरा खावड़ा बचे हो तो है मुनाफो। हाँ। बाकी घर रे मायने गिरे गोचर रोग बीमारी दुख दुबजिया शरीर रे मायने चिणपिण होवे नी जिकी भभूति मिटे। मिटे, मिटे है। पण मन में गिरगिराटो, गिरगिराटो ने आदमी रे चरचराटो ठीक रहे, जो पंपोळ बोक रहे, बे बोक रहे। आओ, छुट्टी फोर उड़ो। तो बीजा का देखो, अरे। चारों मेर फिर लिया, लेकिन सजनों बा बीमारी नहीं मिटे। हाँ। आखिरी में बैठा बैठा मन में विचार करियो रे, सुणी है नखत बना री धाम। हाँ। पांड री नाडी। अरे। नुआ गांव। अर मोहन सिंह जी सिसोदिया बठे बना री सेवा करे। पर्चा बहुत भारी है। अरे। पण इया ठा कोनी धाम ऊपर करी है, नखत बना री सेवा आपां ही करां। पण गिरगिराटो मन रे मायने होतो। अच्छा। भाई नखत बना चर्म बीमारी किसो मिटे। हाँ। है देखो राजू सिंह जी बैठा, आज नखत बना नाम रे माथे दीवाना होड़ा बैठा है। अरे। ठा है ना थाने हगळा ने। नहीं जण मानता कोनी अंदाता री, कोई आ जाओ तो नहीं जिके री को हुणता नहीं। क्या बात है। लेकिन नखत बना ने नमस्कार है। अरे। एड़ा एड़ा ने रस्ते घाटिया, आज देख लो है नखत बना री जोत रे माथे बैठे भगतों ने भभूति देवे। अरे। आवड़ो दुखी भगत हो जिका ने आखो और भभूति देवे खुद रे हाथ हूँ। क्या बात। और खुद आप है जिका बढ़िया नखत बना री सेवा करण लाग गया। घर ही होरा, आप ही होरा, परिवार ही होरा, हगळा होरा ही होरा है। तो बीजा का देखो काईं पांड री नाडी जावे है और किसी प्रकार देखो नखत बना रे आगे जा अपना अरदास करे, काईं मोहन सिंह जी नखत बना ने याद करे, किसी प्रकार देखो मन ने हमजावे, काईं बात बन जावे। बन जावे। अरे बीरा म्हारा आलो रे आलो थे तो, थे तो, अरे पांड री नाडी वाली धाम। अरे नखत बना री वा धाम, अरे धाम परी के रंग बरसे रे। सिद्ध श्री नखत बना की जय हो। बाबू दास दादे की जय हो। तो बी जगह सुणना। गणपत सिंह जी चारों मेर फिर लिया। अरे। दवाइयां ले ली, देसी दवाइयां लाई कर लिया। कीं कारी लागी कोनी। अरे झाड़ा जंतर मंतर देवी देवता नी पूछना हगळी करा ली। आखिरी मांयने पाण री नाडी जावे है। हाँ। बी जगह देखो मोहन सिंह जी ने नखत बना हुक्म दीनो। अरे। अर कांई देखो मोहन सिंह जी बात भभूति देवे है। हाँ। अर किसी प्रकार केवे के थे तो नखत बना रा भगत हो, थारे घरे नखत बना री सेवा होवे। हाँ। और फिर भी थाने मन में विश्वास कोनी। हाँ। विश्वास तो है पण गिरगिराटो है। गिरगिराटो है। पण गिरगिराटो मेट लिया, आज हूं सरसराटो कर लिया। अरे। वास्तव मांयने नखत बना रे मांयने करामात है ई भभूति में। जे अगर भभूति लेवोला, तन मन ऊं थे 21 दिन ई भभूति हूं न्हावणो है। हाँ। अर ई भभूति ने तन मन ऊं नखत बना रे दादे भभूता सिद्ध रे नांव रे माथे। अरे। ई भभूति ने बड़े प्रेम हूं राख्या। हाँ। और बड़े प्रेम हूं या भभूति लिया, बिले जरूर नखत बना थारी आ बीमारी है जिकी मेट ही दे। हाँ, विश्वास राख्या। तो बी जगह देखो। अरे। कांई मन रे मांयने विश्वास राखे है। अर किसी प्रकार पाछो वो नखत बना रो नाम पकड़े। अच्छा। अर कांई गणपत सिंह जी ने धीरे धीरे बा चर्म रोग री बीमारी होरी होती, बा बीमारी तैयार हुए। ठीक होवे है। अरे। अर किसी प्रकार देखो नखत बना रे आगे अरदास करे और कांई बातां बणे देखो। या जाणी जैसा। अरे मिट जावे बीमारी, अरे धूणे वाली भभूति रे बीरा, रे बीरा। अरे थे तो मनड़े में राखो विश्वास। अरे मिट जावे बीमारी तनड़े री सारी थे तो। अरे मनड़े राखो विश्वास। अरे स्याय करेला सिद्ध राव नखत सिद्ध। अरे दादो रे भभूता सिद्ध राव। अरे सिमरे प्यारी स्याय करे दादो। यो भाई, यो भाई। सिद्ध राजा, आरो हेलो रे सांभळ बेगो आय रे। अरे स्याय करो सिद्ध राव सोलंकी। बोलो सिद्ध श्री नखत बना की। जय हो। अवसर ना भी भभूति रो नेम लीनो पक्को। अर 21 दिन तांई बी भभूति ने नेम और धर्म माथे बह्या। हाँ। और पाछी बा नखत बना री सेवा होती जिकी ढाणी रे मायने पुराणी सेवा। अरे। और पाछो नखत बना रो नाम है जिको रटणो हरू करियो। हरू करियो। और अगरबत्ती धूप ध्यान घर हैंग रा तन मन धन नखत बना ने पाछा याद करिया। याद करिया। कहो सा थारे घरे नखत बना री सेवा है। हाँ। और बिल जरूर नखत बना ने आत्मा में मानता रिया, थारे कांई कमी को रहेला। कांई कमी को रहे, लीला लेर कर दई। अरे देख लो, आज एक छोटी सी ढाणी रे मायने नखत बना रो इतो मोटो धाम बणियो है भक्तों। बस। और गणपत सिंह जी ने नखत बना री कृपा हूं बा चर्म रोग री बीमारी होती जिकी अलगी होगी। एड़ी रेट। और पाछा पाण री नाडी जा पणा पांच फेरियां लगा। हाँ। नखत बना रे आगे हाथ जोड़ प्रार्थना करी, हे धणी। अरे। हमें थारा गुण है जिका दिन और रात गावांला। भूलां कोनी अबे। तो नखत बना रा चमत्कारी परचा ई कलजुग रे मायने बहुत है सा। ओ परचो पीपासर री आथूणी कांकड़ रे मायने। हाँ। ज्ञान सिंह जी पड़ियार। अरे। जिका रा बेटा गणपत सिंह जी, आ चर्म रोग री बीमारी होती, पाण री नाडी धाम माथे गया नी, जद नखत बना री चेतना रो ठा पड़ियो। अरे। नहीं जण केवो तो भाई नखत बना खाली बांडी पड़ बिच्छू सर्प गोरिया खावड़ा जिका रा प्राण बचावे। हाँ। लेकिन बा भभूति लीनी, हाँ। शरीर री पीड़ा मिटी नी, जण विश्वास हो गया कि नखत बना ई भभूति रे मायने करामात है। लीला। और ई भभूति ने जिको भगत तन मन ऊं लेवे, बस। बीरा काया रा 36 रोग कटे। अरे। तो नखत बना, ए छोटा छोटा बिच्छू, छोटा छोटा सांप, ए महाराज अर्जन सिंह जी के महाराज बा पुराण की ढाळ। अरे। आज तो 20-22 वर्ष को बात तो टेम ही अलग होती। हुणा दो, हुणा दो। पण बिल जरूर थाने हुणाई दूं, बहुत ही पुराणी छावली। ई छावली रा लेखक भीखाराम जी जालड़ा, छोटा छोटा बिच्छूड़ा, लंबा लंबा सांप। सांप। अर धोरां में खेले म्हारो धूणे वाळो श्याम। कांई केवे देखो, अरे छोटा छोटा बिच्छूड़ा, लंबा लंबा सांप, छोटा छोटा बिच्छूड़ा, अरे लंबा लंबा सांप। ये छोटो सो म्हारो धूणे वाळो श्याम, छोटो सो म्हारो धूणे वाळो श्याम। अरे छोटा छोटा बिच्छूड़ा, अरे लंबा लंबा सांप, अरे छोटा छोटा बिच्छूड़ा, अरे लंबा लंबा सांप, छोटो सो बना, छोटो सो म्हारो धूणे वाळो श्याम। ये भाई। एक श्याम श्री नखत बना के नाम। जागरण लाग रियो है, दीपा सभी आथूणी कांकड़, ज्ञान सिंह जी पड़ियार, जिका रे ढाणी रे मायने नखत बना री एक छोटी सी धाम, और बी धाम रे माथे वो जागरण लाग रियो है। और आज ये जागरण मायने जोत करी है पांड री नाडी धाम, मोहन सिंह जी सिसोदिया। और साउंड री बहुत अच्छी व्यवस्था करी है गुरु कृपा डीजे साउंड, डीजे साउंड सिंध करो। ऑपरेटिंग करता भाई ताराचंद जी सोनी, ताराचंद जी सोनी सिंध करो निवासी। और आज वो यूट्यूब चैनल और पीपासर रो परचो गुरु कृपा डीजे साउंड सिंध करो यूट्यूब चैनल माथे मिलेला भाई। और आज नखत बना रे छावले सुण लिया है। 22 वर्षां रे बाद में मायने म्हारा ही अतीत मित्र अर्जुन सिंह जी पातावत, क्या बात है, पीपासर निवासी, अमर हो जाओ। और अठीने सर्वेश्वर धाम रा अशोक भाई पधारियोड़ा है। और ऑर्गन बजावे मुकेश भाई सिंधु निवासी। ऑटोपैड बजा रिया सुंदर भाई सैन, ढोलक बड़ी मीठी बजा रिया शंकर भाई, गिंजा बजा रिया है भाणु बाबूलाल पंचारिया और बाल कलाकार मनोज भाई बक्सेव निवासी, गायक कलाकार संपत उपाध्याय गांव मुंजासर, रेवे शिवाय बस्ती गंगाशहर बीकानेर। धन्यवाद, अमर हो जाओ भाई, चलो भैया। नखत बना धाम रा पुजारी पीपासर। क्या बात है। अरे डंक मारे बिछूड़ा, घाव घाले सांप। अरे डंक मारे, भाई डंक मारे बिछूड़ा, घाव घाले सांप। अरे देव भभूति मारो धूणे वालो श्याम। अरे देव भभूति मारो धूणे वालो श्याम। छोटा छोटा भाई, छोटा छोटा बिछूड़ा, लंबा लंबा सांप, छोटा रे छोटा, अरे छोटा रे छोटा। छोटा छोटा रे भाई, छोटा छोटा बिच्छूड़ा, लंबा लंबा सांप, छोटा रे छोटा बिच्छूड़ा, लंबा लंबा सांप, छोटो सो, छोटो सो, छोटो सो। अरे मारो धूणे रे वालो, अरे छोटो सो रे मारो धूणे रे वालो। अरे छोटा छोटा बिच्छूड़ा रे लंबा लंबा सांप, अरे छोटा बिच्छूड़ा लंबा रे लंबा सांप। अरे छोटो सो रे मारो धूणे वालो श्याम। अरे, अरे छोटो सो रे मारो धूणे वालो श्याम। बोलो बाबूदास सिद्ध महाराज की, बोलो सिद्ध श्री नखत बना की। तो इसी प्रकार ए नखत बना ई धरती रे माथे देवता प्रगट्योड़ा है। हाँ। और एड़ो परचो नखत बना दीनो, चर्म रोग री बीमारी मिटाई। अरे। गणपत सिंह जी ने जीवदान दे अपणा बैठा करिया। हाँ। आज सूरत रे मायने एक नंबर रा ठेकेदार है। अरे। आछो नखत बना रे कृपा हूँ रोजगार धंधो चाले है। लीला ले। दिन रात घर हेंगराई नखत बना रे नाम रे माथे निर्भर हो गया है। हाँ। जद आज आ हर साल री सवामणी जागण आज ओ लाग रियो है ज्ञान सिंह जी पड़ियार ढाणी रे मायने नखत बना री धाम रे ऊपर। अरे। जिता भी दूर दराज हूँ भगत गण पधारिया है, रिश्तेदार बंधु, हाँ। जिका ने बहुत बहुत धन्यवाद है। बोलिए धूणे रे श्याम की जय हो। सिद्ध श्री नखत बना की जय हो। जय हो, जय हो। ए 100 रुपया शायद गणपत सिंह जी दिया है।